आज घर में बनिस लाजवाब पुटू बिरयानी। आज घर में सोचेन, चलव आज कुछ अलग बनाबो। त बने के ठान लेन पुटू बिरयानी। सबले पहिली ताजा ताजा पुटू ल लान के रगड़ रगड़ के बढ़िया ले साफ करेन। फेर कढ़ाई में हल्का भुजेन, जेन ले ओकर स्वाद अउ सुगंध दुगना होगे। अब बारी आइस मसाला के। प्याज ले पतला पतला काट के सुनहरा होए तक तल देन। दूसर तसला में तेल गरम करके शाही जीरा, तेज पत्ता, लौंग, इलायची अउ गरम मसाला डारन। जब मसाला महकाए लागिस, त तले प्याज, लहसुन, अदरक के पेस्ट अउ टमाटर डार के बढ़िया ले भुंजेन। अब हल्दी, लाल मिर्च, धनिया पाउडर डार के मसाला ले गजब के तैयार करेन। फेर हरा मटर अउ भुंजा पुटू डार के धीरे धीरे मिलाएन। अइसन खुशबू उठत रहिस कि घर के जम्मो झन रसोई में झांके बर आगे। अब दावत बासमती चाउर ले उबलत पानी में करीब 90 प्रतिशत तक पकाएन। पानी निथार के पुटू वाले मसाला के ऊपर परत लगाएन। ऊपर ले फूड कलर, तले प्याज अउ हरा धनिया छिड़क देन। तसला ले बढ़िया ले ढांक के 10 मिनट दम में छोड़ देन। 10 मिनट बाद ढक्कन खुलिस, अरे वाह! जऊन खुशबू निकलिस, ओला सूंघतेच सबके मुंह में पानी आगे। पहिली कौर खातेच घर वाले कहेन, "वाह रे भाई, अइसन पुटू बिरयानी त होटल वाले घलो नइ बना पावय।" आज के देसी स्वाद, घर के प्यार अउ पुटू के कमाल, ए बिरयानी मन ल जीत लिहिस। बने लागिस त जरूर बना के देखव, मजा आ जाही।